साधु मन श्राप दे दिन दादा, ये नानमुन बात हे नी। श्राप दे दिन रावण। रावण बड़ा अत्याचारी रहिस। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को, बहू बेटिया ना माने। वो कोनो ल माने वाने नहीं वो। हाँ। लंकेश, हम लंकेश हैं कहे, बस अतकी ल जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन राक्षसीपना नहीं सुधरत हे ना। ये दे श्राप हे चार ब्रह्म ऋषि के, जाओ, तीन जन्म तक राक्षस बनो। त गलत काम करही तब तो राक्षस बनही। वेद पुराण के भले ज्ञाता हे, लेकिन काम ह उल्टा हे दादा। साधु मन अउ श्राप दे दिन कि रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही, जा मेरा श्राप। हंडिया ल धर के आथे गा, साधु मन के रक्त भरे कच्चा पिंड हे ओमे। कइसे? अउ हंडिया ल धर के आइन त रावण कथे, "काय रे? वाह, टैक्स वसूल करे महाराज, शाबास," कहाथे। एक झन कथे, "शाबास नहीं, श्राप मिले।" साधु मन किहिन हे, रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही। रावण खड़े होके, मोर विनाश करे बर लाने हो, जरहा हो। ये साधु मन कथे ते सही हो जाथे। हे नी, चार ब्रह्म ऋषि श्राप दिस हे, हे नी, तो तीन जन्म होके राक्षस बने बर। हाँ, मोला श्राप मिले हे, राक्षस बनत हँव। अब तुमन अउ लानत हो उपरहा, कइसे? त कहाँ लेगन एला महाराज? त एक काम कर, एला जनक के राज में गड़ा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के चेला हे जनक अउ रावण, अउ रावण अउ जनक के नहीं पटे गा। रावण कथे एक काम करो, एक दिन शास्त्रार्थ होइस नी, त जनक जी से हार गे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी घलोक संत हे, नानमुन नहीं होय दादा, हे नी? हार गे, अउ हारिस त प्रतिशोध ले बर रावण कथे हंडिया ला जनक के राज में गड़ा दे, ओकरे विनाश हो जाए। श्राप तोला मिले हे, ओकर विनाश थोरे होही। कइसे? गड़ा दिन दादा उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जनक के राज में गड़ाइन हे, समय बीते लग गे। रावण एक दिन अपने अपन क्रोध हो गे। हाँ, मंदोदरी ला हाथ ले एक डहर के बाली धर के तीरे रहा। कइसे? त रावण ह मंदोदरी ले गे अउ तारा ला बाली ले गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू गर्भवती रिहिस बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन रावण अपने अपन क्रोध हो गे, बल जादा रथे नहीं, ते मन अहंकारी रथे। एको ठन भैंसा गांव में पहिली भैंसा राखे नहीं, त कई ठन भैंसा मन पगलाए रहे, वह कोठा म जाके दूसरा ल मारे। त शेर ले सवा शेर मिलबे करथे का? हाँ, ओकर बर एको झन भिड़े नहीं। हाँ, तहन अपन भागे। उसने तो हे। कौन क्या कर लेगा, ऐसे कर लेगा, कहात रहे। भाई, सबके व्यवस्था करे भगवान, बड़े बड़े नहीं बाँची, ते बाँचबे। ताकत रहे का हो, बुद्धि रही तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिमाग के जरूरत। हाँ। एक झन राजा रहे गा, अउ राजा रहे तेकर मंत्री पद ह खाली रहे। अब मंत्री राजा ले जादा होशियार रही ते मंत्री रही। अब मंत्री जेकर खराब हो गे त ओकर राज काज ह भट्ठा बइठ गे समाज में। ये हे नहीं? हाँ? मंत्री के पद खाली रहा तब 3 दिन के समय दिस राजा, देखो मैं तीन प्रश्न देत हँव, अब तीन प्रश्न के उत्तर ल दे दिही, उही ल मंत्री पद में बइठारबो। त का प्रश्न हे महाराज? गांव भर के सुनत हे। राजा कथे, पहला प्रश्न सुनो, ये आकाश में कितने तारे हैं? ये आकाश में कतका तारा हे, जे बता दिही। पहला प्रश्न। दूसरा, मैं का सोचथों, हे नहीं? वो समय मैं का सोचहूँ, तेला बता दिही। तीसरा प्रश्न, मोर कीमत कतका हे, तेला बता दिही। रुको जरा, सबर करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन मुड़ी धर के बइठ गे। आकाश में कतका तारा होही, ओला कोन गने होही बाबा, हम तो जानबे नहीं करत हन। हे नहीं? राजा का सोचही, भाई, अभी मैं बइठे हँव, मन में का सोचहूँ, तेला कोन दूसरा कइसे जाने? तीसरा, मोर कतका कीमत हे? 3 दिन बीत गे, सब मुड़ी धर के बइठे। ये प्रश्न के उत्तरे नहीं मिले दादा, कोन मंत्री बनही? सब झन मुड़ी धर के बइठे हे, ओतकी जुवार एक झन डोकरा आगे गा सियनहा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ओ सियनहा अइस अउ कथे, अरे, राजा के दरबार हे अउ सब जनता बइठे हे, अउ कइसे सुनसान हे? त एक झन ल पूछिस, का होगे बाबू तेमे, कइसे चुपे हो? ते हो डहर जा गा, इहाँ दिमाग पच्ची होगे हे ते ह। हमन 3-3 दिन होगे, हमर बक्का नहीं फूटत हे। अउ ते अभी आए त का होगे कहि? तब बता तो बाबू, का बात हे तेला? ते जान डारबे, डोकरा। हमन 3-3 दिन होगे, हमर दिमाग पच्ची होगे हे ते। काय तेला बता बाबू? अरे राजा ह तीन ठन प्रश्न दे हे गा। काबर जी? मंत्री पद खाली हे अउ तीनों प्रश्न के उत्तर ल दे दिही नी, उहिला मंत्री बनाबो। त प्रश्न काय बाबू? ते ह जानबे। हमन अतका पढ़े लिखे हन, ते नइ समझत हन ते, अइसे कहा। तब बता तो बाबू, अइसे किहिस तब कहे लगे वो डोकरा ला, ये आकाश में कितने तारे हैं? पहला प्रश्न। डोकरा कथे, बस, अतकीच बात हे, अइसे किहिस गा। वो टूरा माथा ल धर रहा ते खड़े हो गे। ते जानथस बाबा, कथे, त ये चुंदी फोकट नइ पाके हे बाबू, अइसे किहिस वा। दूसरा प्रश्न, राजा का सोचही तेला बताबे। हव। अउ तीसरा प्रश्न, राजा का कीमत हे तेला बता। हव जी, अइसे किहिस गा। ते जानथस बाबा, कथे, हव चल राजा करा लेग मोला किहिस। राजा करा आइस, हाँ, 3 दिन पुर गे हे भाई, अइसे कहाथे राजा। अउ कोई भी बताने वाला हो प्रश्न के उत्तर, तब मोला बताओ, उही ल मंत्री पद में बइठार देबो। सब झन तो मुड़ी ल गड़ियाए हे, काला जाने। त एक झन कथे, एक झन बताही बाबा, ए बाबा ह बताही। हाँ, राजा बाबा, इही बताही। आव, आव बाबा, आव, आव, कि डोकरा खड़े हो गे गा। सब झन देखे ते मन हाँसे, ये डोकरा ह का बताही? कहीं ठिकाना नहीं, हमन सोच सोच के अल्लर हो गे न। अइसे किहिस गा। त पहला प्रश्न सुन बाबा, कइसे? ये आकाश में कितने तारे हैं? डोकरा कथे, 9999 तारा हे, अउ नी पतियास, त एको झन भेज ले तोर गाँव के लगे। क्या बात है सर, क्या बात है सर। वो कते जानत हे ओला गा, कतका तारा हे तेला? वो डोकरा उसने कहि दिस, 9999 तारा हे, अउ नी पतियास, त एको झन तोर चपरासी मन ला भेज, गनवा ल। राजा खुदे नी जाने कतका तारा हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजा कहना पड़ गे ओला, शाबाश कही, हे नी, शाबाश बाबा, 9999 तारा हे। सब झन कथे, ये कते गणित में निकालिस होही यार? हमन अतका गणित पढ़ेन ते नी जानत हन का? वो डोकरा बोल दिस, बोल दिस, दिमाग हे ते बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9999 तारा, ये। तब तो राजा कथे, दूसरा प्रश्न, कइसे? मैं का सोचत हूँ अभी तेला बताबे बाबा? डोकरा कथे, हव, काबर? ते मोरे बारे में सोचत हस। ये डोकरा कते डहर ले आ गे, वो तारा गनती बता दिस। इसने कहाथस ना? हाँ बाबा, उसने सोचत हूँ मैं। अइसे किहिस राजा, हाँ, तीसरा प्रश्न बाबा, कइसे? मोर कीमत का हे? डोकरा कथे, तोर रत्ती भर कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भले राजा, कइसे? लेकिन तोर ददा चीज में बइठे हे, हैं? तोर मेहनत से कमाए हुए चीज ला दे कहूँ तभी 1 रुपया नहीं हे तोर कर। सब तो तोर ददा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पहिली अउ राजा रहिसे, ओकरे राजा गद्दी में बइठे हस, अउ दुनिया टैक्स देथे, तेमे ते राजा बने। कइसे? ते अपन मेहनत से रोजगार गारंटी गे हे, धुन काकरो घर बनी कमाए। तोर रत्ती भर कीमत नहीं, हरिश्चंद्र राजा असन ला भीख मांगना पड़ गे, तब तोर का कीमत हे महाराज कहि दिस गा। माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। सतयुग में हरिचंद भयो राजा, सत्य सत्य बखानी। 60 भार सोना के कारण, भरे डोम घर पानी। जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। कइसे? हरिचंद्र विश्वामित्र कहे रिहिसे के राजपाट ला छोड़ के मैं गेहूं, अउ तोर मेहनत से कमाए हुए धन मोला दान कर, 60 भार सोना किहिस नी, हरिचंद्र सीट ले होगे, बड़ भारी वह दानी बने। मोर चीज ला दान करबे, एला तो मैं छोड़ के गे हूं अयोध्यापुरी जतका राजपाट हे ते। कइसे? ते अपन मेहनत से कमाए हुए दान कर तब मानहूं जी, तब तोला दुनिया दानी कही। हरिचंद सीट ले होगे, निकलना पड़ गे, बीबी ल बेचिस, बच्चा ल बेचिस, अपनो बेचिस, तब 60 भार सोना ला विश्वामित्र ल दान दिसे, तब हरिचंद दानी कहवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते दूसरे नी कर सकस महाराज, त तोर का कीमत हे? रत्ती भर कीमत नहीं हे किहिस नी। हाँ, ये डोकरा ल मंत्री बनाओ रे, बड़ा दिमाग वाला हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, उही दिन ले सियान मन के बात ल धरो कथों। जवन हमन ल कहात हे, सियान के बात ल धरो रे, तमाशा झन करो। वो जीवन जी चुके हे, चुंदी पाक गे, वो कइसे निपटही तेला वो जाने बेचारा। मीटिंग वीटिंग होथे, सियान मन गंभीरता से सोचथे। कई झन जवान रथे, "अइसे कर, अइसे कर, एला रिपोर्ट कर, मार दूं," कहात रथे या। तोर जवान खून ह काम नहीं आय बाबू, वो जीवन जी चुके हे, का होही आगे पीछे, सब ल सोचही सियान मन। कतको गंभीर समस्या रही, तेला सियान मन बइठ के निपटारा कर देथे अउ बना देथे, काबर वो जीवन जी चुके हे, मथा गे ओकर, हे नी, मती। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोचे कते दहाले डोकरा ही ते मंत्री में बदली। ये बात हे, देखा हो, तो कम से कम ये मन ल स्थिर रखा हो। कोई चीज में विवेक ला ज्यादा घुसाबे नहीं, तब वो बुद्धि काम नहीं करे, शांति रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हड़िया ल जाओ, हाँ, ऊंचे गड़ा देव कि जनक के राज में गड़ा दीन, अउ जनक के राज में गड़ई से आगे गा, त रावण के तो उग्रता हे, वो पहिली मंदोदरी चीरे रहिस नहीं, तेला सुरता कर डारिस। अरे, ये बेंदरा हा मोर बाई के भुजा पकड़ के चीर दिस, एला मरत ले मार दूं कहिके पंपापुर चल दिस। अब बाली ओतकी जुवार संध्या वंदन करत रहय, काकर? सूर्य देवता के। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, वंदन करत, ओतकी जुवार रावण चल दिस। ए, अला ला ला कहा, ये अला ला ला बिगाड़े के मंतर हे। अच्छा कोनो पूजा पाठ करत नहीं कर, अला ला ला कहि दे, वो मंतर वंतर भुला जाही। कोन रे अला ला ला कथे ते कहे, ये दिमागे च ल बिगाड़े के मंतर हे, मैं बता देथों। ओम सूर्य देवताय नमः, अला ला ला कहि देगा। इधर आ, लड़ाई कर, ए बाली, अइसे कहाथे। अउ बाली कथे रहा तो लड़बे ते पूजा त करन दे रे भाई। ओम सूर्य देव, फेर अला ला ला कहि दिस। घुसिया के बाली, टाप ले गेबड़ी धरिस अउ खनखोरी में चपक दिस रावण ला। ले, अब अला ला ला होत रह। अउ चपक दे हे, अउ पूजा करत हे। कइसे? 1 मिनट के बदबू ल नइ सहे सकय। अउ रावण ला 6 महीना ले चपक दे रिहिस। वो कइसे बांचिस अजरहा? वो बसौनत में मर जातिस अलवा जलवा। 6-6 महीना ले चपक दे रिहिस हे। अइ नहीं, नइ सकिस रावण नहीं, त एक दिन चाबिस गा। अउ चाबिस तब टांगी से भटंग ले गिर गे, पल्ला भागिस रावण। अउ बिहान दिन नरिहर धर के आ गे। सीताराम गंगा जल कहाथे। हाँ, बाली कथे ते त अला, नहीं भाई, अला ला ला भुला जाव। उही दिन ले दोनों झन साढ़ू घलो के अउ दोनों झन गंगा बारू घलो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों झन गंगा बारू बदे गंगा जल। कइसे? अउ दोनों झन साढ़ू घलो के, काबर? तारा अउ मंदोदरी बहिनी, त दोनों साढ़ू नहीं होइस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये यहाँ दादा, अउ हंडिया गड़े हे, हंडिया गड़े हे कि हाँ, हे नहीं? हाँ। समय बीते लग गे। हाँ, समय बीतत हे, समय बीतत हे, एती, हाँ, रावण हा चल दिस शंकर जी कर, अउ शंकर जी कर निवेदन करे लगे भोलेनाथ, कइसे? हाँ, शंकर जी के दरबार पहुंचिस गा, शिव जी ओती जुवार एक ठन धनुष ल अइसे टांगे रहय, धनुष ल। हाँ, अउ धनुष ल टांगे तब की जुवार रावण पहुंच गे, हर हर महादेव, आव, आव रावण, आव, आव। हाँ, कइसे आव? एके ठन समस्या हे महाराज, कइसे? मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे कहा। ये जियत जियत असकटा गे रावण। शिव जी कथे, अरे, सब झन मोर पूजा करे ल आथे, जिए बर पूजा करथे, अउ ते मरना ल पूछे बर आय, तब बता दे ना गा, काकर हाथ में मरहूं तेला। शिव जी ओतकी जुवार डेरी हाथ में धनुष ल टांगे रहय, अउ धनुष ल टांगे त शिव जी कथे, हे नहीं, काकर हाथ में मरहूं कथस रे? कथे, हव, ये धनुष ल देखत हस? हव, ये धनुष ल टोरही ते तोला मारही रे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ल टोरही ना, तिही तोला मारही कहिस नी। रावण हंसे लग गे गा। डेरी हाथ में टांगे रहय शंकर जी धनुष ल। ये धनुष ल टोरही ते मोला मारही महाराज। शिव जी ओकर हांसी समझ गे, रावण, ते कहात होबे धनुष एरे गेरे होही कहि। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? एक धरती के वजन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धरती के वजन हे ये पृथ्वी, एक पृथ्वी के वजन। कइसे? उसने कहिस त रावण अउ हांसे लग गे, महाराज, एक धरती के वजन हे तेला अलवा जलवा टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही ते बनेच असन टोरही, हे नी? त एक काम कर ना गा, कइसे? एला टोरही ते मोला मारही ना? हव, ते धनुष ल मोला दे दे। त ते का करबे रे? एला मोर घर के पिछोत में राखे रहूं। अउ टोरही त आवाज करही। नानचन संडेवल टोरबे पट ले बात हे, त एक धरती के वजन हे धनुष, अउ टूटही त वो आवाज करही, आवाज करही तहन वो टोरइया संग झगरा करहूं। मैं जानत हंव टोरही ते मोला मारही कहि, अउ तीन चार रहपट दिही तहन प्राण छूट जाही कहा। शिव जी कथे, मरना ल अतका सरल समझ गेस रावण, तोर कहे ले ते नी मरस, वो मृत्यु जब आही तब आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त दे न गा धनुष ला कथे, त लेग जाबे रे, एक धरती के वजन हे, दे न गा मैं लेगहूं, फेर दे, एला कन्हो जगह मढ़ाबे मत, जेकर राखना हे तीच कर राखबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ाय त समझ जा, तीन पृथ्वी के वजन होही, तीन धरती के वजन, तोर बबा नी सके उठाए ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दे न गा मैं लेग जाहूं किहिस रावण अहंकारी तो धनुष ल धरिस अउ कैलाश ले चले जात रहय लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देवता मन के आसन डोले लग गे दादा, ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। हाँ, धरे हे धनुष ल रावण पसीना म तरबतर चले जात हे। ओतकी जुवार देवता मन देखिन ते रावण धनुष ल लेगत हे भगवान, ये धनुष ल लेग जाही त लीला बिगड़ जाही गा। कइसे? ब्रह्मा कर पहुंच गे सब झन। कइसे? ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे। जा बेटा तोर दाई के पेट में आय, दाई के पेट में आथे नहीं। धुन बरबसपुर में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बाँचय, मैं बता देथंव। कइसे? त लोग लइका ब्रह्मा सब बनाने वाला हे, थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, वो 12 महीना बनइया हे बिचारा। ये बनातेच हे, कई झन के समय आ जाथे, एको ठन हाथ वाथ ल चिकनाए बर भुला जाथे। नित गोड़ ल, अरे जा रे तोर दई कल्लई होथे, कहि भेज देथे। उही पैदा आथे, भाई पोलियो पियाए लागही बहिनी, एक दहा पोलियो हो गे कहा। हे नी? वो समय आ गे दादा, समझ जा, कतका डल, कतका चिकनही। कई झन ल खसरत भेज दे। त अउ माता मन ल बने बना दे, तुमन ल चिकना दे से। इमन घरेच में रथे कहे, अउ हमन ल यहाँ डारा खाना। ते अब भी मुड़वाजी, बिहनिया कन बर पेड़ पीकी फूट जाही। हई? हमन खेती वाला ते मन मरथन, वो नौ ठाकुर ह रोक रोक के बिल्डिंग ढाल डारिस। कइसे? वो दाढ़ी बना बना के, हई नी? हाँ, बिल्डिंग ढाल डारिस। अउ हम, मैं तो ओकरे सेती घुसिया गेंव, बाढ़त रह रोगहा कोन बनाही तमाशा। कोन 15 रुपया रोज देत रही गा, अब तो 50 रुपया हो गे। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे अइसे रोक दिही अउ तीन चार थपड़ा देथे। वो नौ ठाकुर मन ल बड़ मजा, एक अतको बड़ गौंटिया, वो थपड़ा ही तोला। ए, मालिश कर दे तो कथे, काला मालिश करथे, वो चेथी चेथी देथे वो। हई नी, अइसे करही, बने बजाथे कबे, वो बजाए नहीं, वो धमकाथे तो। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ल बने बना दे, भजन कीर्तन कराओ, अउ जे नी बजही नी, सोच ले काली। कहाँ गे हे तोर मम्मी कथे? वो तो सेविंग करवाए गे हे। अउ नंबर लग जाही दादा, भगवान बना हे सुंदर तो ओकर उपयोग कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।